आप यूं बताओ, ये पंडित जी ने कविता जो गाई, गंगा जी के खोळे में तन्ने मुर्दे दिखे हाऊ, अर गैर मिले कोई जात बिगाड़े, दुनिया लूटू खाऊ। खाऊ, हाँ। दोनों बात विपरीत होगी। क्योंकि मरे हुए मिलेंगे भाई, हाऊ तो वो दिखेंगे, या बात तो सही होगी, लेकिन वो ना तो इज्जत लूट सकते। क्योंकि मरे हुए क्या करेंगे? जी। तो दोनों बात विपरीत है। आड़े म्हारे विचार में हम जो बालकपण में गाया करते और जो मेरे ख्याल में पंडित जी ने भी गाया, ऐसा है कि पांच तो इसके देव साक्षी हैं जीव के। जी। जब यो मनुष्य शरीर मिल्या, इसने आयु मिली, तो जल ने यूं कहा कि हे परमात्मा, जब यो मैंने स्नान करेगा ना, मैं इसके ऊपर मेरे को सिर पर डालेगा, तो मैं सबकी दिवा करके और इससे आपका नाम लिवा दूंगा। एक तो जल साक्षी है, उसका वर है। जी। एक अग्निदेव का वर है, एक वायुदेव का वर है, एक ये वरुण का हो गया, अग्नि का हो गया और वायु का हो गया, और दो, एक अश्विनी कुमार है और सूर्यदेव हो गए। हैं? सूर्यदेव। हाँ। सूर्यदेव आंख्या में जी। हाँ। जी। और एक सूर्य, ये पांच इसके साक्षी हैं। ये इनका यो वरी है। तो हम तो बचपन में न्यू गाया करते, गंगा जी के खोळे में तने वरदे, वरदे, वर इस शरीर को कहते हैं, अरे परे न मर ले वरदे, ऐसा कहते हैं ना अभी हमारे लोकल व्यवहार में भी। ओ वरदे, तू खामखा बैठे आड़े, आ जा ने, ऐसा कहते हैं ना। तो यो शरीर जो है ना, वरदा है, वर दे रखा है इसको, जब भी यो शरीर मिला। अच्छा, तो मुर्दे नहीं आड़े? हाँ, मुर्दे नहीं, मुर्दे तो कोई क्या करेंगे फिर, क्योंकि दोनों बात विपरीत हो जाएंगी, अगली लेन कति खत्म हो जाएगी। हाँ, ठीक है बात जी, दोनों का कोई मेल कोन्या है। हैं? मेल कोन्या है। मेल कोनी। भाई, मुर्दे तो हाऊ तो दिख जाएंगे, या बात तो ठीक आ जाएगी, आड़े तक। ठीक है। लेकिन वो इज्जत लूट नहीं सकते मरे हुए, और वो किसी प्रकार का कोई हरकत नहीं कर सकते। गैर मिले, गैर बता दिए, वरदे। और वैसा भी यो शरीर के द्वारा इस शरीर, मनुष्य शरीर मिल्या, दोनों बात है। ऐसा भी है कि ये साक्षी बने थे इसके पांच, जब इसने यो शरीर, आयु मिली, शरीर मिला। और वैसे 10 बताऊं मैं? हाँ जी, वैसे तो 10 हैं। हाँ जी, हाँ जी। लेकिन पांच इसके ऊपर ऋण भी हैं, जिनके द्वारा यो मनुष्य शरीर मिले। उनका कर्जा भी है इसका। इसलिए भी इसको वरदा कहते हैं। ठीक बात। तो हम तो बालकपण में न्यू गाया करते, भाई, गंगा जी के खोळे में तने वरदे दिखे हाऊ। क्योंकि वरदा शरीर होता है, जीव नहीं, जीव से कोई संबंध नहीं। और ये शरीर जो है ना, जीव के बिना हाऊ की तरह है। फिर जीव का संबंध जोड़ता है आड़े पंडित जी। जी। गैर मिले तेरी जात बिगाड़े, दुनिया लूटू खाऊ। ठीक है। भाई, उन जिनिस का तू सारा सोचेगी ना, वहे तेरे सब क्या है ना, लूट ले जाएंगे। सोचेगी तू न्यू भाई, इनके साथ मिल ले, इनका सहारा हो जाएगा और या रात कट जाएगी या समय कट जाएगा, लेकिन वह तेरी इज्जत लूटेंगे और तेरे को बर्बाद हो जाएंगे। जिसके धर्म खत्म हो गया, वो सब धर्म बर्बाद हो गया। जी। गैर मिले तेरी जात बिगाड़े, या दुनिया लूटू खाऊ। ऐसा हमने शास्त्रों में भी देखा और फिर विचार भी किया, और हमने बचपन में तो ऐसा ही गाया भी, ऐसा ही कहा भी, ऐसा ही। मुर्दे आली तो कोई बात बनती नहीं। ठीक है। भाई, बाकी तो भाई देखो, म्हारी तो वो विद्वान है जो गावैं हैं, तो इसकी जो है ना, फिर पहली कली बताई है, तेरे पति का के बेरा, किते जिया सै के मरया सै, अर बेहोशी में चल्या गया, वो उल्टा नहीं फिरया सै। के बेरा हो माणस का, यो रीता सै के भरया सै। मैं जाणू तू खुद जाणे, आड़े तेरा सब सामान धरया सै। आड़े लुच्चे गुंडे चोर उचक्के, फिरे जुत्ती लत्ते ठाऊ। ये संसार जो सै ना, अगर संसार से चाहता है ना तू, जो वो मिलेगा नहीं तेरे। पंडित जी की बहुत गहराई की बात है। जी। वो हमारे एक भगत जी थे, चंदगी राम जी, वो बताया करते, भाई तू संसार से क्या चाहता है? संसार के पास तो टट्टी है, वो तू आधी रात ने ठा के ले ले, उससे तो नाटै ना। पाप है संसार के पास, जितने भी संसार के कर्म हैं वो सारे पापमय, उनके लिए तो तैयार बैठे हैं ये। आप तो डूबेंगे पर तन्ने भी ले डूबेंगे। मुझको भी बदनाम किया, बेईमान जगत में पाया तू। जी। पंडित जी ने जो सै ना खोल के बताई बात। अगर म्हारे वो भगत जी कहा करते, अगर तन्ने खुशबू चाहिए ना, सुगंध चाहिए ना, सुगंध है शुभ में, तो यूं कहा करते, देखो, व्यवहार काल में तो किसी गंधी की दुकान पर चले जाओ, जो अतर फलेल बेचता है। जी, जी। कोई न कोई गाहक आवेगा, तेरे पास तो पूंजी नहीं, तू तो खरीद नहीं सकता वो तेल, क्योंकि पूंजी तो मिलेगा, मोल मिलेगा। ठीक बात। लेकिन तू उड़े जाके बैठ जाएगा ना, तो कोई न कोई गाहक आवेगा, और जो शीशी खोलेगी ना, तो खुशबू तेरे को जरूर आ जाएगी। हाँ, ठीक है। हांड जाएगी तेरे तो। हाँ। भाई, फ्री की खुशबू, खुशबू आ सके। तो इसी प्रकार से जो है ना, उन अच्छे पुरुषों का संग करने के लिए बड़ी गजब की बातें कहा करते। अच्छे पुरुषों के पास बैठने से केवल खुशबू मिलती है। जी। फायदा तो होगा जब उनका आचरण करेगा। ठीक बात। क्रियात्मक रूप देगा उसको। जो वह करते हैं वो ही करेगा, और वो ही देखेगा और वो ही सुनेगा। लेकिन फिर भी अच्छे पुरुषों का संग करने से तेरा खुशबू ही भरपूर मिलेगी तेरी। किसी प्रकार से तातापन नहीं मिलेगा, टेंशन नहीं रहेगी। ठीक है। टेंशन फ्री हो जाएगा। तो इस प्रकार से जो है ना, आड़े पंडित जी यूं बता रहे हैं कि भाई, ये संसार जो है ना, आड़े लुच्चे गुंडे चोर उचक्के, फिरे जुत्ती लत्ते ठाऊ, और गैर मिले कोई जात बिगाड़े, दुनिया लूटू खाऊ। खाऊ, जी। दुनिया से संबंध विच्छेद करने में ही परमार्थ है। अगर दुनिया से संबंध रह गया, दुनिया एक, म्हारे वो चंदगी राम जी मिसाल दिया करते गजब की। वो न्यू कहा करते, भाई, सोने की तो थाली हो और सोने का चम्मच हो और खीर, गऊ के दूध की खीर हो और गऊ के घी का हलवा हो, इससे बढ़िया और कोई पदार्थ नहीं है। बिल्कुल। और भाई, वो खाण के लिए सोने का चम्मच रख रख्या हो। जी। लेकिन एक सींक टट्टी भर के और उस थाली के काने का बाहर न ला दे, भीतर नहीं, बाहर न, क्या कोई खा लेगा? जी, ठीक बात। ये संसार वो, अगर जरा सा भी तेरे अंदर संसार की कोई आस्था है, कोई भावना है, तो केवल पापमय। संसार केवल सेवा करने के लिए, अपने कल्याण करने के लिए परमात्मा ने रचा था, ना कि इसको खा करके और पेट में जा करके जो सै ना पेट ने फाड़ करके और मरण के लिए नहीं रचा था। जी। यो तो आनंदमय होण खातर भाई, दूसरों की सेवा करने में जो करते हैं ना और जो जानते हैं ना, उनको कितना मजा आता है, वो ये जानते हैं। ठीक बात। हम नहीं जानते। हम जो विषयों का अधीन है ना, वो कुछ नहीं जानते। जी। वो जानते हैं जो संसार को परमात्मा का स्वरूप या अपना स्वरूप मान करके और उनकी सेवा करते हैं। ठीक बात। मनुष्य, पंडित जी ने गजब करके जा रहे, एक एक बात को तोड़ कर दिया। और धुर की बातें। बिल्कुल। मनुष्य, पशु, पक्षी, कीड़े में जो एक आत्मा रखते, और कुत्ता, काग, चंडाल, वृक्ष में भी देखे ऋषि महात्मा लगते। वृक्ष भी ले लिए, और ऐसा शास्त्रों का मत है। पंडित जी ने अपने घर से कुछ नहीं करे। जी। ये सुरती और सुमृति सूत्रों के पद हैं ये। यानी वृक्ष भी जीव हैं और, बिल्कुल, म्हारे जैसे हैं, और उनको भी सेवा की जरूरत है। पानी डालना, उनकी जो सै ना बाड़ रुखवाली करना, भाई तोड़े तोड़े कोनी। डाले काटना, अगले ने रोक कर नहीं समझाओ ना भाई, ना नहीं कहा कर। इस प्रकार से। जी। मनुष्य, पशु, पक्षी, कीड़े में जो एक आत्मा रखते, और कुत्ता, काग, चंडाल, वृक्ष में भी ऋषि महात्मा लगते। अगन, गगन और पवन, जल, फल, फूल, ना, कुत्ता, काग, चंडाल, वृक्ष में भी ऋषि महात्मा लगते। और तरुण, वृद्ध और जन्म मरण का ना बुढ़ापा है ना बचपन है। ये तो गांव दूसरे बड़, ये तेने कहे ना कति नहीं, कति खात्मा तकते, नहीं खात्मा तकते। लेकिन मृत्यु है ना जन्म है ना मरण है, ना बचपन है ना वृद्धता है। ठीक है। सदा एक सा, सदा सर्वबहार एक सा, और सदा बहार है यो जीव। यो तो ऐसा कल्पना करके मैं करता हूँ, मैं भोगता हूँ, मैं मर गया, मैं बीमार हो गया, और बीमारी मान करके और बीमारियों ने पकड़ करके और गलत कार्य कर करके, गलत खा खा करके और झींझर हो रहा है। नहीं तो यो शहंशाहों का शहंशाह। चाहना गई, चिंता मिटी और मनुआ बेपरवाह। भाई, जिसने कुछ चाहिए नहीं, वो शहंशाहों का शाह। राजाओं का भी राजा, सेठों का भी सेठ। जी। चाह चूड़ी, चाह चमारी, चाह नीचन की नीच। और तू ते पूर्ण ब्रह्म था, जो या चाह ना होती बीच। चाह जिसके भीतर है संसार की, वो चाहे कितना ही विद्वान हो, कितना ही जो सै ना पक्ता हो, कितना ही जानकार हो, कितना ही जो कुछ भी हो, कितनी ही प्रॉपर्टी हो, कितना ही जगत का मालिक हो, लेकिन सब का सब मिथ्या है, व्यर्था। ठीक बात। किसे काम में नहीं आओगा। चाह चूड़ी, चाह चमारी, चाह नीचन की नीच, और तू तो पूर्ण ब्रह्म था, जो या चाह ना होती बीच। बीच। यो जीव पूर्ण ब्रह्म है। पंडित जी ने इसीलिए बताया है, तरुण वृद्ध और जन्म मरण का वे कति खात्मा तकते। अगन गगन और पवन जल फल फूल पात में भी पकते। पकते। यानी आठों प्रकृति जो सै, उनमें परिपक्व बदलाव न आणा। हमारे में बदलाव आता है, जैसा फूल देखते हैं वैसे हम बदल जाते हैं। ठीक बात। जैसी खुशबू आती है वैसे ही बदल जाते हैं। लेकिन उनमें बदलाव नहीं आता। फल फूल पात में पकते। जी। और कहे लक्ष्मी चंद श्री कृष्ण जगत में, और मायो जगत श्री कृष्ण में। जी। दो ही बात सै, तीसरी बात। एक बार ऐसा गीता में भी, हे अर्जुन, पहले तू जगत में मेरे को देखेगा, और फिर यो जगत तने जो सै ना मेरे में ही दिखेगा। ठीक बात। मेरा ही स्वरूप, क्योंकि है भी मेरा ही स्वरूप। जी। है परमात्मा। कई जगह ऐसा शास्त्रों में जो उपनिषद हैं, उन्हें पढ़ के देखे ना, जब उनमें यूं आता है कि मैं और मेरी माया, यानी माया है भगवान की शक्ति, इसके सिवाय और किंचित मात्र तीसरी कोई चीज नहीं। ये सारे का सारा संसार कल्पित है, कल्पना कर रख्या है, यानी प्रतीति है, स्थिति नहीं है। ठीक बात। तो प्रतीति को जो सै ना, स्थिति मान लेना ही भूल है। बस इस प्रकार से जो सै ना, जो जानता है ना और जो जानने की कोशिश करता है, वो कल्याण को प्राप्त हो जाते हैं, वो सुखी हो जाते हैं, उनकी सारी दिक्कतें दूर हो जाती हैं, वो निर्भय हो जाते हैं। जी। लेकिन जो जानते नहीं, ना जानना चाहते, अच्छे पुरुषों का संग नहीं करते, बार बार जो सै ना भूंडे आदमियों का संग करते हैं, जो कुमार्गी हैं उनका संग करते हैं और वो कुमार्ग पर ही चलते हैं। और जो सै ना बहुत दूर निकल जाते हैं। जी। फिर मुश्किल से बात बने। इस प्रकार से जो सै ना, पतिव्रता औरत की जड़ में के काम है मेरा। पतिव्रता औरत की जड़ में के काम है मेरा। के काम मेरा सै। के काम मेरा सै। और गऊ गंगा जी। गऊ गंगा जी, के सा बहू बेटी धाम मेरा सै। और रैयत की हम रक्षा करते, रक्षक राम मेरा सै। और धर्म की रक्षा करता छत्री नाम मेरा सै। मरती बरियां धर्म संगाती। पंडित जी ने वो बात बता रखी है जो समझ में आ जाए तो बहुत आसान है। इस जीव का केवल साथी जो सै ना, धर्म ही। ठीक है। अधर्म साथी नहीं है, अधर्म तो इसको डबो देगा। लोहा और काठ जैसे है, काठ का सहारा मिल जाएगा तो तर जाएगा। हाँ जी। और लोहे का सहारा पकड़ लिया तो डूब जाएगा। क्योंकि लोहे ने तो डूबना है, उसने भी लेके डूब जाएगा। ठीक बात। इसी प्रकार जो सै ना, धर्म और अधर्म का लोहा और काठ की तरह दोनों में अंतर है। ठीक बात। मरती बरियां धर्म संगाती, ना कोई चाचा ताऊ। और भाई गैर मिले कोई जात बिगाड़े या दुनिया लूटू खाओ। पंडित जी ने इसी तरीके से बता रखी है कि समझ में बहुत जल्दी आ जाए, क्योंकि बहुत खुलासा करके बता रखी। जी। लेकिन भाई, कुछ लोगों का यूं है भाई, गाय रख्या है भाई, ये ऐसा होता नहीं। घणे तो मन्ने एक आदमी बोल्या, पंडित जी है वो, भाई भगत जी, बात तो तेरी सही है, पर ये तो कहण कहण की बात है। हाँ। मैं करके देख ले, तेरे में दम चाहिए। हाँ, सही बात है। बोला, करके क्यों कर देखा, मैं बताऊंगा, तू कर ले तू। दम बना अपने में, त्याग पहले इस संसार को। ये जहर है, ये जहर को खागा तो मरेगा ना। बीमारी नाम की कोई चीज किधर लिख रखी है, बता। तू तो पंडित है, पढ़ता है, कहीं भी लिख रखी हो तो बता दे। या कहीं कारण न्यू तो बता रखा है भाई, बीमारी इस कारण से आती है। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। यह बात तो बता रखी है। भाई, तने बीमारी पकड़ लेगी, तो तेरे शरीर का झिंझर हो जाएगा, किसी काम का नहीं रहेगा, तेरे बदबू हो जाएगी शरीर में, ये बातें तो बता रखी है। फिर न्यू नहीं बता रखी भाई, यह बीमारी क्यों पैदा हुई, सिर्फ इतना ही बता रखा है कि दो बुखार, दोनों भगवानों की लड़ाई हुई, जब आमना सामना होया तो दोनों ने अपनी ताकत से एक शिव बुखार और एक विष्णु बुखार, ये तो बने थे, बाकी कोई बीमारी नाम की चीज नहीं। जी। और फिर इतनी बीमारी इसी उम्र में, बालका उम्र में पकड़ रहे हैं बीमारी। तो इस प्रकार से जो है ना, विचार करके देखे कि भाई, कुमार्ग और सुमार्ग में क्या अंतर है, सुमार्ग में चलने से क्या मिलता है और कुमार्ग में चलने से क्या मिलता है। जी। बहुत अंतर है। जैसे शराबी है, घर के दुखी होते होते हैं, पर पड़ोसी भी बैठ उन्हें घर देख कर राजी कोन्या हो, बाहर आगे लिकड़ेगा जब भी दुखी होंगे। हाँ जी, हाँ जी, बिल्कुल। तो इस प्रकार से जो है ना, सोच समझ के बात करनी चाहिए। जी। अच्छा, फिर तीसरी कली पंडित जी ने यूं बताया, तेरे पति के मरण जीवन का कोन्या पाट्या बेरा। जी। और मैं परदेसी, तू परदेसी, अड़ै कौन सनीपी तेरा। और इस जंगल में, गजब कर दिया पंडित जी ने, बतावण में घाट नहीं घाली। यो संसार जंगल है। इस जंगल में भौं कोए लूट ले, सूना करके डेरा, और तेरा पति तेरे पास नहीं, तन्नै दिखे घोर अंधेरा। और पति, माणसां का तो पति, औरत का तो पति मान लिया, पर माणसां का ही पति बता दिया पंडित जी ने। शास्त्र भी ऐसा ही बताता है। जी। पति परमेश्वर है, सबका पति, सबका गुरु, सबका बाप। पिता कहो, यानी त्वमेव माता च त्वमेव पिता, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव मम गुरु देवो देव। सर्वम मम देव देव। हाँ, सब कुछ परमात्मा है, परमात्मा है। परमात्मा के सिवाय अन्य किंचित मात्र कुछ भी नहीं। ठीक बात। और कोई इसका सहारा नहीं। तेरा पति तेरे पास नहीं, तन्नै दिखे घोर अंधेरा। और आड़ै पाड़ पाड़ के आवैं खाण नै, ये झुंड बोजड़े झाऊ। और गैर मिले तेरी जात बिगाड़े, या दुनिया लूटू खाऊ। खाऊ, जी। पंडित जी ने बहुत बात बतावण में तो घाट नहीं घाली। और लख्मी चंद सतगुरु के आगे क्यों घणी अंघाई करता। कितने गजब की बात बतावण लाग रहा है। यानी सतगुरु का आगे अंघाई करण का तरीका, अंघाई करना यो है कि जो कह रहा है उसको जीवन आत्मिक क्रिया रूप में ना देना ही अंघाई करना। ठीक बात। लख्मी चंद सतगुरु का आगे क्यों घणी अंघाई करता। और मात पिता सुत बुआ बहाण, बहु भाई भाई करता। इस कुणबे के मोह में फंस के नर खूब कमाई करता। पर मरती बरियां बंदे की एक धर्म सहाई करता। जी। गजब कर दिया, सब क्यों मिथ्या बता दिया। मरती बरियां, पर लगा दिया अड़ै पंडित जी ने, पर मरती बरियां बंदे की एक धर्म सहाई करता। खाली हाथ चल्या जा रीता, रहे झूठे लोग बटाऊ। बटाऊ का मतलब बटेऊ तो ना है? ना, बटाऊ जी। हैं? बटाऊ। हाँ, आड़ै तो बटाऊ लिख रख्या, बट पंडित जी ने तो बटाऊ कह रख्या, बटाऊ। थोड़ा सा बता दे, समझ ले फिर भाई। जी। जैसे वाल्मीकि जो है ना, ब्राह्मण थे वैसे तो, जन्म से। जी। और संग भीलों का कर कर डाकू चोर लुटेरे दुनिया को लूटण लाग गए, आदत बन गई। और जब सप्त ऋषियां ने मेहर करी, परमात्मा की मेहर फिरी, तो सप्त ऋषि आए और सप्त ऋषियां ने बोल्या, भाई, जो कुछ ले रहे हो दे जाओ भाई। राजी राजी दोगे कि भाई मारा पीटी करनी पड़ेगी? अक ना भाई, हम तो राजी राजी दे देंगे भाई, मारा पीटी की जरूरत। पर भाई, एक बात पूछां। बोले, पूछ लो। भाई, तू यो जो पाप कर्म करता है, जो लोगों को मार कूट करके, हाड़ पां तोड़ करके, और या कई तो तन्नै मारने भी पड़ जाए, ना माने तो मारने पड़े। जी। और वो धन लूट के ले जाता है, उस धन ने तेरा परिवार खाता है? कि हाँ, परिवार है मेरे, सारे बाप, माँ, भाई, बंधु, सारे, सारे। तो भाई, वो तेरे पाप नै ही बटावैं सैं कि धन नै बटावैं सैं? अक न्यू तो ना बेरा मन्नै। अक भाई, पूछ्या फिर जा, हम इतना आड़ै सां। पता कर ले। हम इतना आड़ै बैठे हैं। ठीक। और तू पूछ्या अपने घरां जा करके। अक अच्छा, तुम डिगण के मारे, तुम पाछे से भाज जाओ। अक न्यू ध्यान करिए, डोरी नहीं, मार लोटा डोरी रख्या थे ना पाणी काढण का। पहले कुएं हुआ करते। भैया डोरी रही, तू बांध जा इस पेड़ का हमने। जावां क्यूकर? बोले, यार ठीक हो, बांध दिए। और जब घरां गया, जब घर के जाके पूछ्या, भाई, मैं जो माल लूट के ले आऊँ हूँ, उसने तुम बटा रहे हो। हाँ भाई, हम बैठे इस बात खातर सां, तू लूट के ले आओ और हम बांट के खा लेंगे। भाई, जो मैं पाप करता हूँ, क्या वो भी बटाओगे? अक भाई, पाप के हम साझी नहीं। हमारे महाशय जी ने गा रखे कविता में, वो करवाई थी मेरे ख्याल। जी, जी। त्रेता युग में बाल भील होए, डाकू चोर लुटेरे, अर धन के लोभी ने लाखों माणस मार कूट के गेरे। एक दिन कहण लग्या कुणबे ते, तम पाप बटा लो मेरे। अर वह न्यू बोले पाप पुन्न के, भाई हम साझी ना तेरे। जी। देखे कुणबे के लोग पाप का हिस्सा बांट्या ना कर। आड़े ये बटाऊ। जी। तेरे जोबन ने सब क्याहें ने लूट लेंगे, बटा लेंगे। लेकिन जो तेरे पाप कर्म है ना, इनके साथ मिलकर जो तेरा भाव पाप रूप में पड़ेगा ना, उसको कोई नहीं बटा। ये केवल शुभ इच्छाओं के बंटवाने वाले, धन को लूटने वाले और पाप करने वाले, पाप में डालने वाले, ये तेरे बटाऊ जो सै ना, ये साथी जिनको तू मान रहा है, ये लुट्टू है, ठग है ये। तो इस प्रकार से जो है ना, पंडित जी ने यूं बताया, खुलासा कर दिया कि भाई, ये सारा संसार, भाई बंध, माँ बाप, अगर संसार का चाहते हैं, अगर भोग विलास चाहते हैं, अगर धन संपत्ति चाहते हैं, अगर अच्छा खाना पीना चाहते हैं और जो है ना अच्छा देखना चाहते हैं, तो ये संसार पापमय है। और वह ठग है, और वह ठग जो है ना, तेरे उस निजी माल ने लूट लेंगे, उसने बांट लेंगे, उसने लूट के खा जाएंगे। और तू खाली हो जाएगा। जी। तो इस प्रकार से जो है ना, पंडित जी ने आड़े यह बात बताई। बहुत, पंडित जी की बातें बहुत गजब की। जी।